सब मन के जय धर्म में आज और एक सुंदर वीडियो में सब मन के स्वागत करा थो। तो आशा करन कि सब मन ठीक से रहबा, बेसले रहबा और मैं भी बेसले हो। तो आज मैं और एक नया वीडियो लेके तोहार पास आ जा हो और आज के वीडियो ही के खास करके करम परब लगिन। तो सब मन तो जान रहा कि एखन हमार करम परब आवे वाला है, जो कि हमार प्राकृतिक के और एक बड़ परब। तो सब मन तो जान है कि एखन आषाढ़ सावन बीत गया और एखन भादो के महीना चल है। तो भादो के महीना में हमार करम होएला और जैसन कि सबकर गांव में अलग अलग करम भी होएला, सब अपन अपन एरिया में सब अपन अपन हिसाब से करम गड़ेना। तो एखन भादो के महीना में भादो एकादशी में एक करम होएला, जेके कि हमें राजी करम कहिला। फिर आधा मन के गाँव में होएला जितिया करम, फिर आवेला हमार दसरा करम। सेहे लखे सब अपन अपन जगह में एरिया जैन के सब अपन अपन गांव में करम गड़ रहना और करम देवता के सेवा पूजा कर रहना। तो सेहे लखे एक ठुआ है बुढ़िया करम भी। तो बुढ़िया करम के जोन साल पानी उनी नहीं आवेला, खेती बाड़ी करे नहीं पारेना, उ साल हुआ के बूढ़ा बूढ़ी जे मन रहेना उमन ई परब के कर रहना, उमन करम गड़ के करम सेवा पूजा करेना। का हमारो वर्षा देवता जो ना है उमन के खुश करे के लिए उमन करम गड़ के पूजा करेना। तो करम परब जोन ही के हमार कुंवारी भाई बहन मना, कुंवारी छोड़ा छोड़ी मना की परब गही के। तो जोन भाई बहन माने हमार कुंवारी रहना ओहे माने परब ये करम पूजा के कर रहना। और विशेष करके भाई बहन के त्योहार ही के एगो भाई बहन के परब ही के बहन माने अपन भाई मना खुशहाल जीवन लगिन पूजा कर रहना, उपास कर रहना, उपास करके पूजा करेना करम देवता ठिना कि भाई बहन सब मानो मन मिल मिस के अच्छा से रहबाए कही के पूजा कर रहना। और हमार जे माने शादीशुदा आहाय उ माने अपन संतान प्राप्ति लगिन करम देवता ठिना पूजा करेना। और बाकी हमार गांव के जे मन किसान भाई बहन मन आहाय, किसान आहाय आयो आबा उ मन सब अच्छा खेती लगिन, अच्छा से हमार खेती हो से लगिन पूजा कर रहना, करम देवता ठिना पूजा करेना और गुहारी करेना कि हमार खेती बाड़ी अच्छा से हो ताकि हमें अच्छा से खाए पिए पारब, अच्छा से रहे पारब। सेकर लगिन सब अपन अपन दुख के लिख के करम देवता ठिना रखेना और पूजा करेना, सेवा करेना। तो शुरू करब एखन हमार करम कहानी। तो हमारा करम हमें काले मानेला, कहाँ से हमार शुरू होला, तो उके मैं बताबो। तो वीडियो के लास्ट तक जरूर देखबा। और मैं जितना जाइन हो, मैं जितना सुन हो करम कहानी जितना सुन हो, तो मोर जितना एक्सपीरियंस है मैं उतने ही बताबो। अगर कुछ भूल चूक होई तो माफ़ कर देबा और कमेंट में बताबा अगर कुछ भूल रही होले। तो करम पूजा कैसन शुरू होला चला जानिल। तो एक ठो गांव में रहें नानका और नानकी, उमन दुयो बूढ़ा बूढ़ी रहें और उमन अपन खुशहाल जीवन बितात रहें और अपन खेती बाड़ी जोन भी काम करत रहें उमन खाए पी के अच्छा से रहत रहें। लेकिन शादी के बहुत साल बीत जाए और उमन के संतान नहीं होवत रहे ना, उमन नहीं संतान रहे ना। तो उमन उ कारण से दुख में भी रहत रहें। और एक दिन ऐसने उमन अपन बारी में काम करत रहें, दुयो जन दुयो बूढ़ा बूढ़ी मिल के काम करत रहें। काम करते करते दुयो जन थक जाए ना, तो बारी के किनार में रहेला एक ठो करम गाछ, उ गाछ के नीचे जाए के दुयो जन बैठे ना, बैठ के आराम करे ना और दुयो जन गुठियाए ना। तले नानकी के नींद आ जाएला, तो ओके नींद लागेल होले ओहे करम गाछ के छाई में ही सुतेला। तो सुतेल जैसे उ नींद आ जाए, तो नींद में करम देवता आवेना और उके कहेना कि तोय मोर करम डर के 3 ठो काटबे और तोहर गांव के रखड़ा में चाहे तोहर घर के आंगना में गाड़बे और मोके सेवा पूजा करबे होले तोके संतान के प्राप्ति होई। तो उ सब सपनाल कर बादे उगो उठ जाएला, तले अपन बूढ़ा नानका के बताएला कि मैं एखन निंदाए रहो बेरा मोके करम देवता मोर सपना में आए रहा और ऐसन ऐसन कहलाए। तो फिर दुयो झन सोचेना और दुयो झन सोचेन और कहेन कि हाँ चल, हमें इके भी कर के देखा। तो अगर हमार संतान हुई होले हमें ये सेवा पूजा कराब। तो सेकर लगिन दुयो झन गुठियान और पूजा करे के लिए राजी होना। ताले इसने कुछ दिन बीत जाल। ताले आवेल भादो महीना के एकादशी जौन की शुक्ल पक्ष। तो ओहे दिन उमन सोचेन कि हमें उ दिन करम गाड़ब कह के। फिर उमन जाए ना और तीन ठो करम डेर जैसन करम देवता उमन के बताए रहेला, जैसन सपना दे रहेला सेहे लेखे उमन करेना और तीन ठो डायर लिख के आवेना और उ डायर के उमन अपन मना गांव से नहीं आनेन, ओके अपन मना दूसरा गांव से जाए के आने ना और अपन सीमान के नहीं होवे के चाहिए। करम डायर जौन के हमें पूजा करेला उ गोटोंग माने दूसरा सीमान से आनाल जाएला। तो सब मन जैन रहबा, जे मन करम काटे जात रहबा उमन सब जैन रहबा, करम उपास जे मन कही रहा उमन सब जैन रहबा। तो जौन करम डायर हमार अखड़ा में इनके हमें गाड़ी ला और पूजा करेला वो हमार गांव के नहीं रहेला, दूसरा सीमान से ओके आनल जाएला और सेहे लेखे उमन भी दूसरा सीमान से आने ना। और जैन रहबा ये भी कि चार ठो डायर कैट के आने ना, जे मन करम काटे जा रहा है उमन जानबाय। तो करम जितना खाने काटे ना हमार हुआ चार ठो डायर काटे ना और चार ठो डायर के कैट के आने ना और एक ठो डायर के गांव से तानिक दूर जौन की पहनाइन जमीन रहेला हुआ गाड़े ना और तीन ठो डायर के अखड़ा लिख के आवे ना। तो शायद सबकर गांव में ऐसे करात रहा मैं और केकर गांव में और दूसरा करात है होला बतावा। तो यह लेखे प्राय सबकर गांव में करे ना चार ठो डायर काटे ना और तीन ठो के अखड़ा लिख के आवे ना और एक ठो के पहनाइन जमीन में गेड़ के आवे ना। तो सेहे लेखे उमान भी नानका और नानकी भी ओहे लेखे करेन और एक ठो के पहनाइन जमीन में गाड़ेन और तीन ठो के अखड़ा लिख के आवे ना। धूमधाम से सब गांव वाला मिल जुल के सब भी पूजा के करे ना। और तो जैसन जैसन करम देवता उमन के कही रहे ओहे लेखे उमाने धूमधाम से अपन नाच गाना में करम सेवा पूजा कर लाए। ताले कुछ दिन बीत जाएला, ताले नानका और नानकी के होवेला जुड़वा बेटा और उमनक नाम उमन रखे ना कर्मा और धर्मा। तो कर्मा रहेला उमन के बड़ बेटा और धर्मा को रहेला छोट। सेहे लेखे दिन बीतते जाएला और उमन के धीरे धीरे करके 7 गो बेटा और एक ठो बेटी होवे ना। तो एखन परिवार भी बढ़ गला और उमन के खुशहाल जीवन भी उमन के एखन खुशी में उमन रहत हैं। तो इसने छुआ पिला सब बढ़ते बढ़ते जाए ना। तो कर्मा रहेला बाढ़, तो वो सोचेल कि एखन तो सब एखन बढ़ गए और एखन घर के सदस्य भी सब बढ़ जाए, तो एखन घरे रही के कमाले हमें कैसे चला ओसन सोच के उ गोटंग सोचल जे हमें एखन परदेश जाब काम करे। तो वह सोच के उगो अपन कितना ठो भाई के लिख के परदेश जाएला काम करे और धर्मा गोटंग रहेला घरे और उगो घरे अपन खेती बाड़ी काम करेला। तो देखते देखते इसने बहुत साल बीत जाएला और बहुत साल बीते के बादे कर्मा सोचेला जे और एखन तो हमें ढेर साल बाहरे रहली, एखन ढेर पैसा कमाली, हमें एखन ढेर काम करी रही, तो एखन हमरे के घर जाए चाहिए, घरे रहा ओसन सोचेन। फिर उमन सब गुठियान और घर आवेन, उमन गाँव घूरेन। उ दिन रहेला भादो महीना के एकादशी और जेहेतु भादो महीना के एकादशी के तो गांव में सब मन उ दिन करम गेड़ के करम पूजा में लग रहे ना। तो जैसन गांव पहुँचल और कुछ ही दूर में रहेला और वहाँ से वो सोचल कि मोके सब लगे काबाएँ और मोके सब स्वागत करके लगवाएँ औसन सोचल गो। और देखेल कि वहाँ केहो भी नहीं पहुँचाएँ, तो उगो एक जन के हाथ में खबर दे के भेजेला और कहल कि तुम जा जाबे हमार घर और तुम बताबे जे धर्मा के कि कर्मा गोटंग घूर के आई जाहे परदेश से। तो वो जायल और देखेल कि गांव में तो सब रिझ रंग करत हैं, करम पूजा करत हैं। होले भी उगो जाए के धर्मा के बताएला। तो धर्मा गोटंग लेकिन इतना पूजा में उलझ जाए रहेला जे उगो ओकर गोट कुछो भी नहीं सुनेल। तो उसने टाइम बीतते जाल, फिर केहो नहीं आवेन देखेल। तले और एक झन के भेजेल और एक ठो भैयार के और कहेल तोय जा जाबे और तोय बोलाए के आनबे। तले उ भी जायल और उ भी गांव जाए के देखेल जे सब मन तो करम पूजा में उलझ जाए, के हर आने जाई ओसन सोचल। और उ गोटंग जाए के धर्मा के बताएल कि कर्मा गोटंग आहे कही के, लेकिन उगो पूजा में उ भी उलझल रहेला, उ भी ओती खान गुट के भी उकार गुट के भी नहीं सुनेला। ताले धीरे धीरे इसने टाइम बीतते जाएला और हिने कर्मा गोटंग तो पूरा खिसाई गया है एखान और वो पूरा खिसाई जाहे। तो वह खीस में गोटंग जाएला गाँव और मोके काले केहो लगे कि नहीं आवत है, सब मन का करत है, का पूजा करत है कह के वो देखेल। तो तीन ठो डैर के उमन अखड़ा में गड़ के पूजा करत रहे ना। तो खिसे जाएला और सबके कहेला कि तोहरे तीन ठो डैर के पूजा करा था, मैं इतना दूर से आहो, मोके केहो तोहरे स्वागत करे नहीं गेला, मोके तोहरे सेवा नहीं करा था और तोहरे डैर के सेवा करा था, डैर के पूजा करा था कह के वो खिसे तीनों डैर के उखड़ाई के लेगेला और नदी के ऊपर में फेंक देवेल। तले इसने करम सिरल और घरे रहेन सब। तो धीरे धीरे उमन जितना भी कमाई can रहे वो सब उमन के सिराते जाएला। तो धीरे धीरे कर्मा सोचेल कि जोन भी खेती बाड़ी उ करत रहेला गाँव आए के, वो खेती बाड़ी भी उकार नहीं होत रहेला। तो सोचेल कि एखन धीरे धीरे मोर सब सिराई जाई खाए होले मैं का खाबो। तले धीरे धीरे उकर सब सिराई भी जायल खाए के मन और कुछो भी नहीं बचेल। तले एक दिन ऐसने मान दुख करके बैठ रहेल। तो ओती खाने उके आकाशवाणी में कुछ सुनाएला। तो आकाशवाणी में उगो सुनेला कि के हर एक झन उके कहा था जे तोय करम देवता से जोन ऐसन ऐसन कई रहीस, तोय जोन पाप कई रहीस उकर प्रायश्चित करे पड़े तोके और प्रायश्चित लागिन तोके जोन तीन ठो डैर के उखड़ाए के फेंक दीस करम के डैर के उके तोय लिख के आबे और अखड़ा में गैड़ के उके तोय पूजा करबे होले तोर ई पाप के प्रायश्चित होई। तले उगो सोचेल, फिर उगो निकल जाए करम डैर के खोज में। तो उगो निकल जाए करम डैर के खोज में और जाते जाते उके पियास लगेला। तो हिने हुने देखेल सोबारा देखेल तो आगे में उके एक ठू पोखरा दिसेला। तो वह पोखरा में जाए के पानी पिए के सोचेला और जाए के पानी पीमो कही के दुयो हाथ में जितना खाना पानी के उठाएला। तो देखेला कि हुआ पीलू ही पीलू भरल है पानी में। तो पानी के उगो पिए भी नहीं पारेल। फिर उगो और आगे जायल, फिर उके भूख लगेला और तो भूख प्यास में निकल है और उका तो कुछ खाए भी ना खे और पानी हुआ पियात रहे और पानी के भी पिए नहीं पारला। तले सोचल कि कुछ खामो कही के। तो आगे उसने जाते जाते ओके दिसेला एक झन बूढ़ा गोटंग चूड़ा कुटा थे। तो वो गोटंग जाए के ओके चूड़ा मांगेला और चूड़ा के जितना खान खामो कही के मुँह में देवेला तो चूड़ा में पाखना ही पाखना भरल रहे। तो वो चूड़ा के भी खाए के नहीं पारल। तले फिर वहाँ से मान उदास करके निकल जाएला। तले और आगे जाते जाते देखेला जे एक ठो बारी है और बारी में फैर है सुंदर सुंदर खीरा। तो सोचल कि पानी के तो पियात रहो, पानी पिए के नहीं पारलो, चूड़ा के भी खात रहो जे चूड़ा के भी खाए के नहीं पारलो, जानो खीरा के होलो तुर के खामो। तो ओहे सोच के वो आगे जाएला और खीरा बारी वाला के पूछेल और खीरा के तुर के खाएल। तो खीरा के भी जितना खाना खामो कही के देखेला तो खीरा में भी पीलू हो जाए रहेला और वो खीरा के भी खाए के नहीं पारेल। फिर वहाँ से उगो निकल के जाएला और एखान उगो पूरा थक जाए रहेला और उतना भूखे प्यासे उतना जात है तो उगो पूरा थक जाए और ओती खान ओके एक ठो दिसेला घोड़ा। तो सोचल कि घोड़ा में बैठ के जामू होले जल्दी पहुँचमू। तो घोड़ा ठीक भी जाए के एगो घोड़ा के कहेला कि ए घोड़ा, और मैं तो ऐसे ऐसे भूल कर दी हो और करम देवता से मैं खिसाई के मैं ओके फेंक दी हो और मैं एखन मोके चाल जल्दी लेके चाल जे मैं करम डर के लेके आबो। तो उ गोटंग घोड़ा गोटंग उकार गुट सुन के उगो कहेल जे और तो करम देवता से इतना गलत करिस और मैं तोर कुछ करे नहीं पारबो कह के घोड़ा भी वहाँ से भाग जाए। ताले फिर उसने जाते जाते बहुत ओके मिले नौसेन डहार में और बहुत असुविधा भी होल ओके और उ सब असुविधा से वो पार होई के लास्ट में पहुँचल एक नदी। तो नदी में वो देखेल जे एक कुंभीर है और कुंभीर गोटंग एक जाल में फंस गया है। तो गोटंग कुंभीर के जाए के उकार सब गुट के बताएला कि मोर से ऐसे ऐसे हुई है और मैं आ हो करम देवता के खोज में, तो मोके कुछ सहायता करे पारबे की। तो कुंभीर हुआ कहेला जे और मैं तो जाल में फंस जाहो, मैं तो के कैसे ये करबो, तो तोय मोके जाल से निकलाओ, अगर मैं जाल से निकल जाबो हले मैं तो के कुछ मदद करे पारबो। तो उ गोटंग कर्मा गोटंग कुंभीर के उ जाल से मुक्त करेला और कुंभीर गोटंग उके नदी पार करे में हेल्प करेला और गोटंग नदी के ऊपर करेला और नदी ऊपर हुई के कर्मा गोटंग देखेला जे करम डैर आहे। तो हुआ से गोटंग करम डैर के लिख के आवेला और बहुत ही धूमधाम से ओतिखान उगो पूरा खुश में रहेला और ओतिखान उगो पूरा हंसते नाचते गाते करम डैर के लिख के आवेला और घुर के जो अखड़ा से उगो उखड़ाई के फीक रहे ओहे अखड़ा में आइन के गाड़ेला और अपने सेवा पूजा करेला और अपन भूल के अपन पाप के प्रायश्चित करेला और अपन जोन भी पाप वो कर रहे उ सब के गुहारी कर के करम देवता ठिना गुहारी कर के सब पाप के प्रायश्चित करेल। तो यह लेखे आज के ई कहानी को रहे। तो और भी जन रहा कि करम जितना खाने काट के आनेन ओती खाने करम डायर के नीचे भूमि में नहीं सटायना, ओके ऊपर ही ऊपर ऊपर लिख के आना, नीचे जोन डायर गो सटेला वो पूजा नहीं होएला हमार और ओकर पाते भी नहीं गिरे चाहिए, ओकर माने कुछ गो भी करम डायर कर जोन पूजा होई उ डायर कर कुछ गो भूमि में स्पर्श नहीं होई, भूमि के नहीं छुए चाहिए। तो यह लेखे बहुत सारा नियम है और ओके सारे के पतई में धैर के आने ना ओकर डायर कर नीचे में करम डायर कर नीचे में सारे पतई रहेला ओकर में धैर के आने ना और ऐसा बहुत कुछ है, बहुत कुछ नियम है। तो तोहरा मन और भी जैन रहा यही ही के हमार करम और धर्म के कहानी। तो यही यहाँ से हमार शुरू हुई रहे करम पर्व के और करम पूजा के। तो मैं जैसे कहानी में बतालो कि खीरा और चूड़ा के, तो सहे लेखे हमार उपास पियास जन भाई बहन मन रहे ना करम उपास कर रहे ना और दिया निकलाए ना जितना खाने राती बेरा उ बेरा उ माना डौरा में खीरा और चूड़ा रहेला और ओकर संगे दिया भी रहेला। तो वही के करम देवता के अर्पण करेना और पूजा करेना। खीरा और पूजा के मेन ये रहेला, मेन चढ़ावा रहेला। काले कि जैसे कि कर्मा गोटंग हैरान होलक, जैसे कि चूड़ा खाए गलक तो चूड़ा में एगो पावेल पखना ही पखना रहेल, जैसे कि खाए के नहीं पारेल। पानी पिए के जायल तो पानी में पीलू रहेल, खीरा खाए के जायल तो खीरा में भी पीलू पावेल। तो सहे लेखे आवे वाला दिन में हमरे ऐसे हमरे कैसे ना हो का हमार से, और हमें अच्छा से खाए पी के अच्छा से जीवन यापन करे पारब से कर ले कामना करल जाएला करम देवता ठिना और उ सब के अर्पण करल जाएला। तो जे मन उपास के रहा उमन जानबा। सभे मन भी जैन रहबा। करम में 3 बेर एक क्वेश्चन के पूछे ना। करम उपास करके उपास पियास भाई बहन माने का पाला। तो जे मन भी उपास कर रहे ना उ माने करम डर के धैर के कहे ना, करम धाराम भैया कर धाराम कोहना जैसन बेटा पाली। तो 3 बेर रहे के कहे ना, करम धाराम भैया कर धाराम कोहना जैसन बेटा पाली। हर भाई बहन के प्यार और भाई बहन के परब, तो सब भाई बहन माने उपास करे ना और सबकर अच्छा कामना लगिन पूजा करे ना और सबकर अपन भाई बहन के प्यार लगिन पूजा करे ना करम देवता ठिना। जैसन कि नानका और नानकी दुयो झन करम सेवा कर के करम पूजा कर के उमन संतान प्राप्ति कर रहे ना। तो सहे लेखे हमार जितना भी उपास पियास भाई बहन मन रहे ना उ माने करम पूजा करे ना अपन खुशहाल जीवन लगिन और आवे वाला दिन के लगिन संतान प्राप्ति लगिन भी उमन कामना कर रहे ना। करम में हमार खीरा चढ़ाल जाएला और खीरा के बेटा के रूप में उमन संतान के रूप में चढ़ाए ना और करम देवता ठिना अर्पण करे ना और कहे ना कि एखान तो मैं कुंवारिया हो और आगे वाला दिन में मोर हमार संतान होई, तो सेकार लगिन उमन खीरा चढ़ाई के संतान प्राप्ति कर भी कामना करके पूजा करे ना। ओकर बाद सब मन मिलजुल के रिझ रंग से सब मन नाच के रिझ रंग से नाच के सब मन करम त्योहार के हमें मनैला एहे लेखे। तो इसके वीडियो इतने ही रहे और आशा करन कि तोहरे मन के वीडियो अच्छा लग रही और अच्छा लगला खोले लाइक कर देबा, शेयर करबा वीडियो के, ताकि हमार जितना भी युवा पीढ़ी है उमन सब जाने पारबाए हमार कल्चर के बारे में। तो मोर यह मोटिव है कि सब मन हमार कल्चर के बारे में सब जानो और ये नहीं कि हमें आदिवासी ही की कही कि हमें मुड़ नीचे करके रहा, हमें हमेशा मुड़ के उठाए के रहा। और अगर हमें सब चीज़ के बारे में जान रहा तब तो हमें मुड़ कि हमार सार ऊंचा करके हमें चले पारब। अगर हमें हमार कल्चर के बारे ही हमें नहीं जान रहा होले हमें उस जगह में मुड़ नीचे करके ही ठाब। अगर हमें सबके जान ही हमार कल्चर के बारे में तो हमें कोनो जगह में मुड़ नीचे नहीं करब। तो चला आज के वीडियो के हेठ ना करेला समाप्त। और अगर चैनल में नया रहबा होले चैनल के सब्सक्राइब कर देबा और जितना होई वीडियो के शेयर कर देबा। तो इतना लंबा कहानी तो सुना लो, एक ठो गीत जरूर सुनाबो। ओतई दिनाय करम बने बने में रहाली, ओतई दिने करम बने बने में रहाली, आज तोरे करम पिंडा नुपारे हिलाते डोलाते या आवाज़ से पिंडा नुपारे हिलाते डोलाते या। जय धर्म।